ओ किंजो खलोती गोरिये तू, किंजो खलोती ओ, किंजो खलोती गोरिये तू, किंजो खलोती ओ, ओ मेरे पौंबड़े दे बन्ने, बन्ने किंजो खलोती ओ। सकबत्ती लड़दी रैंह्दी, गालां कढदी नंद। सकबत्ती लड़दी रैंह्दी, गालां कढदी नंद। बक्ख हो जा माहिया वे, घर बिच हो गेई तंग। बक्ख हो जा माहिया वे, इस घर बिच हो गेई तंग। नमस्कार, प्रदीप शर्मा यूट्यूब चैनल च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। ते साथियों, में हा तुं'दा अपना दोस्त प्रदीप शर्मा। ते तुसें दस्सी देचै, अज्ज अस थुआढ़ी मुलाकात प्रीतम बाली जी हुंदे कन्नै करवा दे आं, जेह्ड़े बेसिकली रियासी जिले दे दसानू ग्रां दे रौह्ने आह्ले न। जी, सारें कोला पैह्लें ते थुआढ़ा साढ़े चैनल च मता मता स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रगुजार जी थुआढ़ा। ते अगर अस गल्ल करचै, मतलब अस सिर्फ रियासी दी गल्ल निं करदे, बल्कि अस अखनूर दी गल्ल करचै जां फिर जिन्ने बी साढ़े सराउंडिंग एरिया न, हां जी, हां जी। ते लोक जेह्ड़े तुसेंगी काफी पसंद करदे न और थुआढ़ी जेह्ड़ी गायकी ऐ, ओह् लोक अज्ज बी उसी काफी प्यार दिंदे न। हां जी, हां जी, हां। ते केह् आखना चांह्दे तुस इस बारे च? में इ'नें लोकें दा बड़ा धन्नवादी आं कि जेह्ड़े मिगी एह् लोक चांह्दे न। जी, जी। मगर अज्ज दे निं चाह् दे, बड़ा पराना चाह् दे। जी, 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 बिल्कुल, है ना? बिल्कुल, बिल्कुल। 30 साल दे पैह्लें, 32 साल में इत्थै पैह्लें बी आया दा। हां, हां। जदूं मेरी बड़ी इ'नें हौसला अफजाई कीती, में इं'दा ते बहुत बहुत शुक्रगुजार आं जी। जी, जी। अगर गल्ल करचै, तुसें अपनी, थुआढ़ी गायकी दी अस गल्ल करने आं, तुसें डोगरी गीत बी गाए, पंजाबी बी तुसें काफी अच्छा, हां जी, लोकें उसी बहुत ज्यादा प्यार दित्ता। ठीक। ते अज्ज तुस साढ़े श्रोतें गी केह् सनाना चांह्दे ओ जी? अज्ज इ'यै माता दी भेटां सनानियां नी। जी, जी। डोगरी गीत बी बिच सनाने। जी, जी। बाकी धी दे बारे बिच गल्लां सनानियां। जी। कोई बी गीत दिक्खो जी, गाया जंदा, कुसै मतलब गाया जंदा। अज्ज दा गीत तुहानू पता, जी, जी। तुसें, ते पराने गीतें दा किश होर स्हाब दा। बिल्कुल जी, है ना? बिल्कुल। मतलब लक्खां, उस गायकी दा लक्खां दा फर्क ऐ। ते केह् लगदा तुसें अगर अस पराने गीत जेह्ड़े पैह्लें में गाए, जेह्ड़े हून कुसै गल्ल पर गीत बनदा ऐ। जी, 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 बिल्कुल, पैह्लें बिल्कुल। दाज मंगल दा रवाज चलेआ। हां, हां। ओह्दे बारै गीत गाया में, भुक्खेओ दाज निं मंगो, धियां तेल पाके साड़ो ना बगानियां। जी, अज्ज तुस साढ़े श्रोतें गी सारें कोला पैह्लें केह् सनाना चांह्दे ओ जी? कि में तुसें डोगरी गीत सनाना चाह्न्नां। जी, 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 बिल्कुल। कि में सूरज सिंह मन्हास दा गीत गाए दा, किंजो खलोती गोरिये, तू किंजो खलोती, पौंबड़े दे बन्ने बन्ने किंजो खलोती। ओ किंजो खलोती गोरिये तू, किंजो खलोती ओ, किंजो खलोती गोरिये तू, किंजो खलोती ओ, ओ मेरे पौंबड़े दे बन्ने, बन्ने किंजो खलोती ओ। लौंग गोआचा छोरुआ, मेरा लौंग गोआचा ओ, ओ पौंबड़े दे बन्ने बन्ने लौंग गोआचा ओ। तुप्पी दिन्ना गोरिये, तुगी तुप्पी दिन्ना ओ, ओ बैटरी दी लोई, लोई तुप्पी दिन्ना ओ। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते एह् ते होई गेआ जी, डोगरी गीत दी गल्ल कीती ऐ, तुस पंजाबी गीत बी बड़े अच्छे गांदे ओ। जि'यां तुसें गल्ल कीती ऐ कि कुतै ना कुतै जेह्ड़े थुआढ़े गीत होंदे हे, उं'दा इक मैसेज होंदा हा समाज उप्पर, उं'दा इक मैसेज होंदा हा, की के अज्ज दी गायकी दी निं, अस पिछली गायकी दी गल्ल करा दे आं। हां जी, कोई बी, जि'यां तुसें गल्ल कीती ऐ, दहेज दी गल्ल कीती ऐ, जां फिर होर मती सारियां ऐसी गल्लें उप्पर गै जेह्ड़ी पैह्लें गीत संगीत होंदा हा। दिक्खो जी, गीत ऐसे होंदे बिच, घरै बिच कुसै बेल्लै सस्सू नूंहां दी बी लग्गा दी होंदी, है ना, कुसै घर वाली दे घरै वाले बी झगड़ा पेदा होंदा। जी, जी। ओह् आखदी कि बक्ख हो, है ना, ओह् आखदा बक्ख नेईं होना, माऊ गी में नेईं छोड़ना, है ना। ते ओह् आखदी, "नेईं, में तेरे माऊ कन्नै नेईं रौह्ना, तेरी सस्स जेह्की मिगी बड़ा दुख दिंदी ऐ, तूं बक्ख हो।" ओह् गीत, उस गीत दे बोल न, "ओह् सस्स कपत्ती लड़दी रैंह्दी, गालां कढदी नंद, सस्स कपत्ती लड़दी रैंह्दी, गालां कढदी नंद, बक्ख हो जा माहिया वे, घर बिच हो गेई तंग, बक्ख हो जा माहिया वे, इस घर बिच हो गेई तंग।" घरै दा केह् जवाब करदा? अहें बक्ख होन दी गल्ल तूं छड़ दे, बहुता नेईं कर तंग। बक्ख होन दी गल्ल तूं छड़ दे, बहुता नेईं कर तंग। सोटा देख लै चलिए नी, तेरे तोड़ देआं अंग अंग। सोटा देख लै चलिए नी, तेरे तोड़ देआं अंग अंग। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते तुस एह्दे अलावा अगर गल्ल करचै, जि'यां तुसें गल्ल कीती ऐ, मते सारियां जेह्ड़ियां समाज दे बिच कृतियां न साढ़े समाज बिच, हां जी। कुछ ऐसी जि'यां दाज प्रथा दी असें गल्ल कीती ऐ, जां फिर होर बी मती सारी चीजां न, ओह्दे बारे च बी तुसें किश लिखे दा निं? बाकी में ते इ'यै डोगरी पंजाबी गै गाया। जी, जी, बिल्कुल डोगरी, डोगरी की के अस सारे डोगरे आं। तुसें पता हिंदी में गाई निं सकदा। जी, जी। डोगरी गीत गाए, पंजाबी गीत गाए, बस इ'यै गाई। जी, जी। ते डोगरी गीत कोई होर साढ़े माता दी भेंट गै कोई साढ़े श्रोते कन्नै कोई चलो, माता दी भेंट इक पंजाबी सनाना में तुसेंगी। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। कि तुसें पता कि माता दे दरबार, मां बड़ी उच्चा सुच्चा दरबार ऐ मां दा। जी, जी, जी। कि इक ओह् मां बच्ची जंदी दरबार, कि मां जेह्ड़ी ऐ ना, लोकें गी बच्चे दिंदी ऐ। ओह्दे घर बच्चा निं, ते ओह् दरबार जाइयै बच्चा मंगदी, आखदी कि मिगी बच्चा दे दे इक गोदी बिच, में तेरा जगराता करावांगी। ओह् केह् आखदी ऐ? "ओह् खुशियां दा तेरा जगराता में करावां, नंगे पैरें माहे दरबार तेरे जावां, देवीं वे गरीबनी नूं जागन आह्ले ला, देवीं वे गरीबनी नूं जागन आह्ले ला, औंदे साल लै के ढोल बाजेआं नूं आवां, साडी गोदी विच लाल वे खड़ा, औंदे साल लै के ढोल बाजेआं नूं आवां, साडी गोदी विच लाल वे खड़ा। दुनिया तों मिट्ठी जेह्ड़ी जग दे सोआद, हत्थ जोड़ मंगां इक पुत्तर दी वे दात, साडा बी जहान उत्ते बूटा देवीं ला, औंदे साल लै के ढोल बाजेआं नूं आवां, साडी गोदी विच लाल वे खड़ा।" बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते अगर गल्ल करचै अस, तुस काफी लंबा तजर्बा तुसेंगी, काफी समें दे तुस जागरण करा दे। हां जी। ते केह् लगदा तुसेंगी, अज्ज दे जेह्ड़े साढ़े कलाकार न और पिछले जेह्ड़े कलाकार हे जागरण च तुसेंगी, जां फिर होर बी स्टेज शो करदे, केह् फर्क लगदा तुसेंगी सारें कोला बड्डा फर्क? नेईं, फर्क कोई निं ऐ। गायकी इक्कै जेही ऐ। जी, जी। कि बिच थोह्ड़ा राग बिच फर्क ऐ कि पराना राग किश होर स्हाब दा, नमां राग किश होर स्हाब दा। जी, जी। एह्दे बिच राग अगर भंडना होऐ कुसै निंदेआ होंदी, ओह् गल्ल निं करनी, मगर बिल्कुल सारे स्हेई गै राग न। जी, जी, जी। हां जी, हां जी। ते केह् लगदा तुसेंगी, काफी ज्यादा एक्सपीरियंस बी ऐ लाइफ दा, अज्ज दा समें ते पिछले समें च तुस सारें कोला बड्डा केह् फर्क समझदे ओ? केह् फर्क समझना जी एह्दे बिच? समझो सब किश बिल्कुल ठीक ऐ। बिल्कुल ठीक ऐ। बिल्कुल ठीक ऐ सारे। जी, जी, जी। अगर भगवान गी ठीक ऐ, असें बी ठीक ऐ भी कुसी। जी। और में बहुत बहुत शुक्रगुजार थुआढ़ा सारें दा। ते तुस साढ़े राहें तुस साढ़े श्रोतें गी अपनी तरफा दा केह् सनेहा थुआढ़ी तरफा दा? में इ'यै गल्ल आखना चाह्न्नां तुसेंगी कि जेह्ड़े अपने बच्चे न जेह्ड़े, इ'नेंगी अच्छी शिक्षा देओ, खास करियै इ'नेंगी डोगरी सखाओ। क्योंकि डोगरी अस भुल्ली दे आं, अस डोगरे बिच रौह्ने आह्ले, अस डोगरी भुल्ली दे, अस पंजाबी बोलना शुरू करी ओड़ी। जी, जी। अपने बच्चें गी जेह्ड़ी हिंदी सखाना शुरू करी ओड़ी, है ना? इक जेह्ड़े अपने मम्मी पापा जेह्ड़ा, एह् बी मिगी चंगा नेईं लगदा। जी, जी। है ना? अपने पिता गी पिता जी गै आखना चाहिदा और अपनी माता गी माता जी गै आखना चाहिदा। जि'यां राम ने आखेआ माता अपनी माता, ते इ'यां पिता गी गै पिता जी आखना। एह् मेरे बक्खा सारें दा धन्नबाद ऐ, में तुं'दा बहुत बहुत बधिया शुक्रिया। धन्यवाद। ते एह् साढ़े कन्नै प्रीतम बाली जी, तुसें पैह्लें इं'दी इंट्रोडक्शन असें देई दित्ती ऐ। ते असें सारे जानने आं कि बच्चा बच्चा इ'नेंगी साढ़े ना सिर्फ रियासी जिले दा बल्कि अस अखनूरै दी गल्ल करचै, सारे जानदे न ते मता सारा इ'नेंगी प्यार बी दिंदे न। ते अज्ज दी साढ़ी जेह्ड़ी इं'दे कन्नै मुलाकात ऐ, कैसी लग्गी, कमेंट दे माध्यम कन्नै अपनी राय जेह्ड़ी जरूर देओ। जै डुग्गर ते जै डोगरा।